अरुणां करुणातरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अणिमादिभिरावृतां मयूखैरहमित्येव विभावये भवानी ध्यायेत् पद्मासनस्तां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीं हेमाभां पीतवस्त्रां करकलितलसद्धेमपद्मां वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सततमभयदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्री सकुङ्कुमविलेपनामणिकचुम्बिकस्तूरिकां समन्तहसिते क्षणां ससरचापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनीम् अरुणमाल्यभूषाम्बरां जपाकुसुमभासुरां जपविधौ स्मरेदम्बिकाम् जपाकुसुमभासुरां जपविधौ स्मरेदम्बिकाम् श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहु समन्विता रागस्वरूपपाषाढ्य क्रोधकराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेषु कोदण्ड पञ्चतन्मात्रसायक निजारुणप्रभापूर मज्जद्ब्रह्माण्डमण्डल चम्पकशोकपुन्नागसौगन्धिकलसत्कच कुरुविन्दमणिश्रेणी कनकोटीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राज दलितस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभ मृगनाभिविशेषका वदन स्मरमाङ्गल्य गृहतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मी परिवाह चलन्मीनाभलोचना नवचम्पकपुष्पाफनासदण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारिणा साभरणभासुरा कदम्बमञ्जरी क्लुप्त कर्णपूर मनोहर ताडङ्कयुगळीभूत तपनोडुपमण्डल पद्मरागशिलादर्श परिभाविकपोलभू नवविद्रुमबिम्ब श्रीन्यकारिरदनचद
कयोज्ज्वला कर्पूरवीटिका मोद समकर्ष दिगन्तरा निज संलाप माधुर्य विनीतार्सित कच्छपि मन्दस्मित प्रभापूर मध्यत्कामे समानसा अनाकलित सादृश्य चुक श्रीविरजित कामेश बद्ध मांगल्य सूत्रशोभित कंदर श्रीमाता श्री महारागी श्रीमत्सिंहासनेश्वरी केयूर कमनीय भुजान्वित रत्नग्रैवेय चिन्ताकलोलमुक्त फलान्वित कामेश्वर प्रेमरत्न मणिप्रतिपणस्तनि नाभ्यालवाल रोमाणि लता फलकुचद्वया लक्षरोमलतधारत समुन्नेय मध्यमा स्तनभारदण मध्य पट्टबन्धवळित्रय अरुणारुण कौसुम्भा वस्त्रभास्वत्कटितटी रत्नकिङ्किणीकारम्य रसनादामभूषिता कामेस्य ज्ञात सौभाग्य मार्गवोरुद्वयान्विता माणिक्य मकुटाकार जानुद्वय विराजिता इंद्रकोप परिक्षिप्त स्मरतु नभचिन्तिका गूढगुल्फा कूर्मपृष्ठ जयिष्णु प्रपदान्विता नखदीधिति सञ्चन्ना नमज्जनतमो गुण पदद्वय प्रभाजाल पराकृत सरोरुहा सिञ्जान मणिमञ्जीर मण्डित श्रीपदाम्बुज मरळी मन्दगमना महालावण्य सेवती सर्वारुणानवद्यांगी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वराङ्गस्ता शिवा स्वाधीनवल्लभा सुमेरुमध्य शृङ्गस्ता श्रीमन्नगरनायिका चिन्तामणिगृहां दस्ता पञ्चब्रह्मासनस्थिता महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधा सागर मध्यस्था कामाक्षि कामदायिनी देवर्षिगणसङ्घाता स्तूयमानात्मवैभवा भण्डासुरवधोऽच्युत शक्तिसेन समन्विता श्रीमाता श्रीमहारागी श्रीमत्सिंहासनेश्वरी संपत्करी समारूढ सिन्धूरव्रजसेविता अश्वरूढाधिष्ठिता कोटिकोटिभिरावृता चक्रराजरथरूढ सर्वायुध परिष्कृता गेयचक्ररथरूढ मन्त्रिणी परिसेविता गिरिचक्ररथरूढ दण्डनाथा पुरस्कृता ज्वाला
అగ్ని ప్రాకారమధ్యగా ఖండ సైన్యవధోజుక్త శక్తి విక్రమ హర్షిత నిత్య పరాక్రమాటోపనిరీక్షణ సముత్సుక ఖండపుత్రవధోద్యుత బాలా విక్రమనందిత మంత్రిణ్యంబా విరచిత విషంగవధతోషిత విశుక్ర ప్రాణహరణ వారాహి వీర్యనందిత కామేశ్వర ముఖాలోక కల్పిత శ్రీ గణేశ్వర మహాగణేశ నిర్భిన్న విఘ్నయంత్ర ప్రహర్షిత భండాసురేంద్ర నిర్ముక్త శస్త్ర ప్రత్యస్త్రవార్షిణి కరాంగుళినకోత్పన్న నారాయణ దశకృతి మహాపాశుపదాస్త్రగ్ని నిర్దగ్ధ సురసైనిక కామేశ్వరాస్త్ర నిర్దగ్ధ సభండాసురశూన్యక బ్రహ్మోపేంద్ర మహేంద్రాది దేవ సంస్తుత వైభవ హరనేత్రాగ్ని సందగ్ధ కామ సంజీవనౌషధి శ్రీమద్వాగ్భవకూటైక స్వరూప ముఖ పంకజ కంఠాదక్కటి పర్యంత మధ్యకూట స్వరూపిణి శక్తి కూటైకతాపన్న కట్యదోపాగధారిణి మూలమంత్రాత్మిక మూలకూటత్రయ కళేపర కులామృతైకరసిక కుల సంకేత పాలిని శ్రీమాత శ్రీమహారాణి శ్రీమత్సింహాసనేశ్వరి కులాంగనా కులాంతస్థ కౌళిని కులయోగిని అకుల సమయాంతస్థ సమయాచార తత్పర మూలాధారైక నిలయ బ్రహ్మగ్రంథి విభేదిని మణిపూరాంతరుదిత విష్ణుగ్రంథి విభేదిని ఆజ్ఞాచక్రాంతరాళస్థ రుద్రగ్రంథి విభేదిని సహస్రారాంబుజారూఢ సుధాసారాభివర్షిణి కటిల్లతా సమరుచి షట్చక్రోపరి సంస్థిత మహాశక్తి కుండలిని విశతంతు తనీయసి భవాని భావనాగమ్య భవారణ్య కుటారిక భద్రప్రియా భద్రమూర్తి భక్త సౌభాగ్యదాయిని భక్తి ప్రియా భక్తిగమ్య భక్తివస్యా భయపః సంభవి శారదారాధ్య సర్వాణి శర్మదాయిని శాంకరీ శ్రీకరీ సాత్వి శతచంద్ర నిభానన శాతోదరీ శాంతిమతి నిరాధార నిరంజన నిర్లేపా నిర్మల నిత్య నిరాకార నిరాకుల నిర్గుణ నిష్కళా శాంత నిష్కామా నిరుపప్లవ
निर्मुक्ता निर्विकार निष्प्रपञ्चा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरन्तरा निष्कारणा निष्कळङ्का निरुपाधिर्निरीश्वरा निरागा रागमदनी निर्मदा मदनासिनी निश्चिन्ता निरहङ्कारा निर्मोहा मोहनासिनी निर्ममा ममताहन्त्री निष्पापा पापनासिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनासिनी निस्संशया संशयग्नि निर्भवा भवनासिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेद भेदनासिनी निर्नाशा मृत्युमदनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तुला नीलचिकुरा निरपाया निरत्यया दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहन्त्री सुखप्रद श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी दुराचार शमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्र करुणा समानाधिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमङ्गल सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमन्त्रस्वरूपिणी सर्वयन्त्रात्मिका सर्वतन्त्ररूपा मनोन्मनी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मी मृडप्रिया महारूपा महापूज्य महापातकनाशिनी महामाया महासत्त्वा महाशक्तिर्महारती महाभोग महेश्वरीय महावीर्य महाबल महापूर्तिर्महासिद्धिर्महायोगेश्वरेश्वरी महातन्त्र महामन्त्र महायन्त्र महासन महायाग क्रमाराध्य महाभैरव पूजित महेश्वर महाकल्प महाताण्डव साक्षिणी महाकामेश महिषी महात्रिपुर सुन्दरी चतुष्षष्ट्युपचाराढ्य चतुष्षष्टिकलामयी महाचतुष्षष्टिकोटियोगिनी गणसेविता विद्या चन्द्रविद्या चन्द्रमण्डलमध्यगा चारुरूपा चारुहास चारुचन्द्रकलाधरा चराचर जगन्नाथ चक्रराजनिकेतना पार्वती पद्मनयना पद्मराग समप्रभा पञ्चप्रेतासनासीना पञ्चब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानन्द विज्ञानघनरूपिणी ध्यानध्यातृध्येयरूप धर्मविवर्जिता
विवर्जिता विश्वरूपा जागरिणी स्वपन्ती तैजसात्मिका श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्त्री ब्रह्मरूपा गोत्री गोविन्दरूपिणी संहारिणी रुद्ररूप तिरोधानकरीश्वरी सदाशिवा अनुग्रहद पञ्चकृत्य परायणा भानुमण्डलमध्यस्था भैरवी भगमालिनी पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेष निमिषोत्पन्न विपन्ना भुवनावळी सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपाद ब्रह्मकीटजननी वर्णाश्रमविधायिनी निजाज्ञारूपनिगमा पुण्या पुण्यफलप्रदा श्रुतिसीमन्तसिन्दूरी कृतपादाब्जधूलिका सकलागमसन्दोह सुक्तिसम्पुटमौक्तिका पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अम्बिका नादिनिधना हरिब्रह्मेन्द्र सेविता नारायणी नादरूप नामरूप विवर्जिता दीर्घारी रीमतीरिद्या पादेयवर्जिता राजराजार्जिता राज्ञी रम्या राजीवलोचना रञ्जनी रमणीरस्या रणत्किङ्किणी मेखला रमादागेन्दुवदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसग्नि रामा कदम्ब कुसुमा प्रिया कल्याणी जगति कंद करुणा रस सागर कलावती कलालाप कादम्बरी प्रिया परतावा मनयना वारुणी मदविफला विश्वाधिका वेदवेद्य विन्ध्याचल निवासिनी विधात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी स्वरूपा क्षेत्रेसी क्षेत्रक्षेत्रज्ञपालिनी क्षयवृद्धि विनिर्मुक्ता क्षेत्रपाल समार्चिता विजया विमला वन्द्या वन्दारुजनवत्सला वाग्वादिनी वामकेशी वह्निमण्डलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपाश विमोचनी संवृता शेषपाषण्डा सदाचार प्रवर्तिका तापत्रयाग्निसन्तप्ता
गाथा चिदेकरसरूपिणी स्वात्मानन्दलविभूत ब्रह्माद्यानन्दसन्तति परप्रेत्यक्षितिरूप पश्यन्ति परदेवता मध्यमा वैखरी रूपा भक्तमानसहंसिका कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता शृङ्गाररससम्पूर्णा जया जालन्धर स्थिता कोड्याणपीठनिलया बिन्दुमण्डलवासिनी प्रहोयागक्रमाराध्य प्रहस्तार्पणतर्पिता सत्यप्रसादिनी विश्व साक्षिणी साक्षिवर्जिता षडङ्गदेवतायुक्त षड्पुण्यपरिपूरिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाणसुखदायिनी नित्यषोडशिकारूप श्रीकण्ठार्थशरीरिणी श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी प्रभावती प्रभारूप प्रसिद्धा परमेश्वरी मूलप्रकृतिरव्यक्ता व्यक्तस्वरूपिणी व्यापिनी विविधाकार विद्यास्वरूपिणी महाकामेश नयन कुमुदाह्लादकौमुदी भक्तहार्ततमोभेद भानुमद्भानुसन्तति शिवदूती शिवाराध्य शिवमूर्ति शिवङ्करी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेय स्वप्रकाश मनो वाचमगोचरा चिच्छक्ति चेतनरूपा जडशक्तिर्जडात्मिका गायत्री व्याहृति सन्ध्या द्विजवृन्दनिषेविता तत्त्वासना तत्त्वमयी पञ्चकोशान्तरस्थिता निःसीममहिमा नित्य यौवना मदशालिनी मदपूर्णितरक्ताक्षी मदपाटलगण्डभू चन्दनद्रवदिग्धाङ्गी चाम्पेयकुसुमा प्रिया कुशला कोमलकरा कुरुगुळ्ळा कुळेश्वरी कुलकुण्डालया कौला मार्गतत्परसेविता कुमारगणनाथाम्ब तुष्टिपुष्टिर्मतिश्रुति शान्ति स्वस्तिमती कान्तिर्नन्दिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलया चलवासिनी श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी सुखी नलिनी शुभ्रू शोभा
सिद्धमाता यशस्विनी विशुद्धिचक्रनिलया रक्तवर्णा त्रिलोचना खट्वाङ्गादि प्रहरणा वदनैकसमन्विता पायसन प्रिया त्वक्स्था पशुलोकभयङ्करी अमृतादि महाशक्ति संवृता डाकिनीश्वरी अनाहताब्जनिलया श्यामा भवदन त्वया दंष्ट्रोज्जलाक्षमालादिधरा रुधिर संस्थिता कालरात्र्यादिशक्त्यौघ वृतस्निग्धौदना प्रिया महावीरेन्द्रवरदा प्राकिण्यम्बा स्वरूपिणी मणिपूराब्जनिलया वदनत्रय संयुता वज्रादिकायुधोपेता डामर्यादिभिरावृता रक्तवर्णा मांसनिष्ठा उडना प्रीतमानस समस्तभक्तसुखदा लाकिन्यम्बा स्वरूपिणी स्वाधिष्ठानां भुजगता चतुर्वक्त्रा मनोहरा शूलाद्यायुधसम्पन्ना पीतवर्णादिगर्विता मेदोनिष्ठा मधुप्रीता बन्दिन्यादिसमन्विता तद्यन्ना सक्तहृदया काकिनी रूपधारिणी श्रीमाता श्रीमहारानी श्रीमत्सिंहासनेश्वरी मूलाधाराम्बुजारूढ पञ्चवक्त्रास्ति संस्थिता अंकुशादि प्रहरणा वरदादिनिषेपिता मोदौदना सक्तचित्ता साकिन्यम्बा स्वरूपिणी आज्ञाचक्राब्जनिलया शुक्लवर्णा षडनना मज्जा संस्थागं सवती मुख्यशक्ति समन्विता हरिद्रानैकरसिका आकिनी रूपधारिणी सहस्रदलपद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्लसंस्थिता सर्वतोमुखी सर्वौदनप्रीतचित्ता याकिन्यम्बा स्वरूपिणी स्वाहा स्वधा मतिर्मेधा स्मृतिः स्मृतिरनूत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्य पुण्यश्रवणकीर्तन पुलोमजार्चिता बन्धमोचनी बन्धुरालका विमर्शरूपिणी विद्या वियजादि जगत्प्रसू सर्वव्याधि प्रशमनी सर्वमृत्युनिवारिणी अग्रगण्या चिञ्चरूपा कलिकल्मषनाशिनी काचा
शासनालभ्य महाप्रलय साक्षिणी श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासने परशक्ति परनिष्ठ प्रज्ञानघनरूपिणी मातृपानालसमस्त मातृकावर्णरूपिणी महाकैलासनिलय मृणालमृदुतोलत महनीय दयामूर्तिर्महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्रीषोडशाक्षरी विद्या त्रिकूटकामकोटिका कटाक्षकिङ्करी भूत कमलकोटिसेविता शिरस्थिता चन्द्रनिभा फालस्तेन्द्रतनुप्रभा उदयस्तारविप्रख्या त्रिकोणान्तरदीपिका दाक्षायणी दैत्यहन्त्री दक्षयज्ञविनाशिनी दरं तोळितदीर्घाक्षी दरहासोज्ज्वलन्मुखी गुरुमूर्तिर्गुणनिधि गोमाता गुहजन्मभू देवेशी दण्डनिधिस्ता तहराकाशरूपिणी प्रतिपन्मुख्यराकान्त तिथिमण्डलपूजिता कालात्मिका कलानाद काव्यालापविनोदिनी सचमररमावाणी सौम्यदक्षिणसेविता आदिशक्तिरमेयात्मा परमा पवनाकृति अनेक कोटि ब्रह्माण्ड जननी दिव्य विग्रह क्लीङ्करी केवल गुह्य कैवल्य पददायिनी त्रिपुरा त्रिजगद्वन्द्या त्रिमूर्ति त्रिदशेश्वरी त्र्यक्षरी दिव्यगन्धाढ्य सिन्दूरतिलकाञ्चिता उमाशैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता विश्वगर्भ स्वर्णगर्भ वरदा वागधीश्वरी ज्ञानगम्या परिच्छेद्य ज्ञानद ज्ञानविग्रह श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासने सर्ववेदान्त संवेद्या सत्यानन्द स्वरूपिणी लोपामुद्रार्चिता लीला क्लुप्त ब्रह्माण्ड मण्डल अदृश्यादृश्यरहिता विज्ञात्री वेद्यवर्जिता योगिनी योगदा योग्य योगानन्द युगन्धरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सदसद्रूपधारिणी अष्टमूर्तिरजा जैत्री लोकयात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूप निर्द्वैता द्वैतवर्जिता अन्नदा
ऐक्य स्वरूपिणी बृहति ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानंद बलिप्रिया भाषा रूप बृहत्सेन भाव भाव विवर्जिता सुखराध्या शुभकरी शोभना सुलभागति राजराजेश्वरी राजदायिनी राजवल्लभा राजकृपा राजपीठ निवेशित निजश्रिता राजलक्ष्मी कोसनाथा चतुरङ्गबलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसन्धा सागरमेखला दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकवशङ्करी सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानन्दरूपिणी देशकाल परिचिन्न सर्वग सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहाम्बा गुह्यरूपिणी सर्वोपाधि विनिर्मुक्त सदा शिवपतिव्रता संप्रदायेश्वरी साध्वी गुरुमण्डल रूपिणी कुलोत्तीर्ण भगराध्य माया मधुमती मही गणाम्ब गुह्यकाराध्य कोमलांगी गुरुप्रिया श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीनरसिंहासनेश्वरी स्वतंत्रा सर्वतन्त्रेसी दक्षिणामूर्तिरूपिणी सनकादिसमाराध्या शिवज्ञानप्रदायिनी चित्कलानन्दगलिता प्रेमरूपा प्रियङ्करी नामपारायणप्रीता नन्दिविद्यानटेश्वरी मिथ्या जगदधिष्ठाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्यप्रिया लयकरी लज्जारम्भादिवन्दिता भवदवसुधा वृष्टिः पापारण्यदवानना दौभाग्यतूलवातूल जरथान्तरविप्रभा भाग्याब्धिचन्द्रिका भक्तचित्तकेकी घना घना रोगपर्वतदम्भोली मृत्युदारुकुठारिका माहेश्वरी महाकाली महाग्रास महाशना अपन्ना चण्डिका चण्डमुण्डा सुरनिषूदिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गधात्री सुभगा त्र्यम्बका त्रिगुणात्मिका स्वर्गापवर्गद शुद्धा जपा पुष्पनिभाकृति ओजोवती च्युतिधरा यज्ञरूपा प्रियव्रता दुराराध्या दुरादर्श पाटली कुसुमा प्रिया महती मेरुनिलया मंदार कुसुमा प्रिया वीराराध्या विराटरूप विरजा विश्वतोमुखी प्रत्यग्रूपा पराकाश प्राणद प्राणरूप
మార్తాండ భైరవారాధ్య మంత్రిణీ న్యస్తరాజ్యధూ త్రిపురేశీ జయత్సేన నిస్త్రైగుణ్య పరపరా సత్యజ్ఞానానందరూప సామరస్య పరాయణ కపర్దినీ కళామాల కామదుఃఖమరూపిణి కళానిధి కావ్యకళ రసజ్ఞా రససేవధి పుష్ట పురాతనా పూజ్య పుష్కరా పుష్కరేక్షణ పరంజ్యోతి పరంధామ పరమాణు పరపర పాశహస్త పాశహంత్రి పరమంత్ర విభేదిని మూర్తా మూర్తా నిత్యతృప్తా మునిమానస హంసికా సత్యవ్రతా సత్యరూప సర్వాంతర్యామిణి సతి బ్రహ్మాణి బ్రహ్మజనని బహురూపా బుధార్చిత ప్రసవిత్రీ ప్రచండాజ్ఞా ప్రతిష్టా ప్రకటాకృతి ప్రాణేశ్వరీ ప్రాణదాత్రి పంచాశత్పీఠరూపిణి విశృంఖలా వివిక్తస్థా వీరమాతా వియత్ప్రసూ ముకుంద ముక్తి నిలయ మూల విగ్రహ రూపిణి భావజ్ఞ భవరోగగ్ని భవచక్ర ప్రవర్తిని ఛందస్సార శాస్త్రసార మంత్రసార తలోదరి ఉదార కీర్తిరుత్తమ వైభవావర్ణ రూపిణి జన్మ మృత్యుజరా తప్త జన విశ్రాంతి దాయిని సర్వోపనిషదుత్కృష్ట శాంత్యతీర్థ కళాత్మిక శ్రీమాతా శ్రీ మహారాజ్ఞి శ్రీమత్సింహాసనేశ్వరి గంభీర గగనాంతస్థ గర్విత గానలోలుప కల్పనా రహిత కష్ట కాంతా కాంతార్థ విగ్రహ కార్యకారణ నిర్మోక్త కామకేళి తరంగిత కనక కనక తాడంక లీలా విగ్రహధారిణి అజక్షయ వినిర్ముక్త ముక్త క్షిప్ర ప్రసాదిని అంతర్ముఖ సమారాధ్య బహిర్ముఖ సుదుర్లభ త్రయీ త్రివర్గ నిలయ త్రిస్తా త్రిపురమాలిని నిరమయ నిరాలంబ స్వాత్మారామ సుధాస్మృతి సంసార పంక నిర్మగ్న సముద్ధరణ పండిత యజ్ఞ ప్రియా యజ్ఞకర్త్రి యజమాన స్వరూపిణి ధర్మాధార ధనాధ్యక్ష ధనధాన్య వివర్తిని విప్రప్రియా విప్రరూప విశ్వభ్రమణకారిణి విశ్వగ్రాస విద్రుమాభ వైష్ణవి విష్ణురూపిణి అయోనిర్యోని నిలయ కూటస్థ కులరూపిణి వీరగోష్ఠి ప్రియా వీర నైష్కర్మ్యానాదరూపిణి విజ్ఞాన కలనా కల్య విదగ్ధ బైందవా
स्वरूपिणी सामकाल प्रिया सौम्या सदा शिव कुटुंबिनी सौव्यापसौय मार्गस्थ सर्वापत्ति निवारिणी स्वस्था स्वभाव मधुरा धीर धीर समर्थिता श्रीमाता श्री महाराजी श्रीमत्सिंहासनेश्वरी चैतन्यार्थ समाराध्य चैतन्य कुसुमाख्या सदोदिता सदा तुष्ट करुणादित्य पाटला दक्षिणा दक्षिणा राजाधरस्मेर मुखाम्बुजा कौलिनी केवलानर्घ्य कैवल्यपददायिनी स्तोत्रप्रिया स्तुतिमती स्तुतिसंस्तुतवैभवा मनस्विनी मानवती महेशी मङ्गलाकृति विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिणी प्रगल्भा परमोदारा परमोद मनोमयी व्योमकेशी विमानस्थ वज्रिणी वामकेसरी पञ्चयज्ञप्रिया पञ्चप्रेत मञ्चादिक्षायिनी पंचमी पंचभूतेसि पंचसंख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्य शर्मदा शम्भुमोहिनी धराधरसुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीत गुणातीत सर्वातीत समात्मिका बन्धूक कुसुम प्रेक्ष्या बालालीला विनोदिनी सुमङ्गली सुखकरी सुवेशाढ्या सुवासिनी सुवासिन्यर्चना प्रीता शोभना सुखमानसा बिन्दुतर्पण सन्तुष्टा पूर्वजा त्रिपुराम्बिका दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा शिवशङ्करी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेयस्वरूपिणी योनिमुद्रा त्रिखण्डेसि त्रिगुणां पत्रिकोणगा अनघाद्भुतचारित्रा वाञ्छितार्थ प्रदायिनी अभ्यासातिशयज्ञाता षडध्वातीतरूपिणी अव्याजकरुणामूर्ति अज्ञानध्वान्तदीपिका आबालगोपविदिता सर्वानुल्लङ्घ्य शासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवा शिवशक्त्यैक्य रूपिणी ललिताम्बिका एवं श्रीललिता देव्या नाम्नां सहस्रकं जगुः श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी श्रीमाता श्रीमहाराज्ञी